का आः थौं विशेषं उपासक उपासिकापिं थौं विशेषं झीगु 500 भाग थ्यंगु उपलक्ष्य कयाः आः खय्‌त ला थुगु इलय् झी ध्यान भावना च्वनेगु खःसां तबि नं थौं चाहिँ श्रद्धालु उपासक उपासिकापिनिगु यक्व यक्व बढाइ नं प्राप्त जुल। दक्वस्यां नं चाहिँ चासो तयाः थौं 500 भागयात भचा विशेष यानादिल। अय्‌जूगु कारणं यानाः उपासक उपासिकापिं सकसित चाहिँ यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना हला। अनं लिपा विशेषतः आः थ्व 500 भागय् थःगु अनुभव व्यक्त याना हःपिं गुलि नं चाहिँ उपासक उपासिकापिं दु, व उपासक उपासिकापिं सकसित नं यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना। तसकं चाहिँ आः मनय् ठीक खँ कनादीपिं नं यक्वं यक्वं दत। अय्‌जुयालाखें सकसित नं यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना का ला। आः थौं छलपोल छिकपिनि चाहिँ उपासक उपासिकापिं छलपोल छिकपिनि चाहिँ धर्मदेशनाया ज्याझ्वःया विषयलय् जुल, धर्मया छुं छुं आः झीगु ध्यानया अनुभव थें जक मखु। छाय्‌पिनि मछाले म्वाः, झी नापलानाः खँ ल्हानाच्वनु थें च्वंक हे खःलासां नं ज्यू खला। आः छपिन्सं लाखें थःयागु चाहिँ छुं जिज्ञासा दःसा या चाहिँ छुं छपिनि चाहिँ बढाइ ब्यूसा या चाहिँ छुं मेपिं उपस्थित जुयाच्वंपिन्त नं छुं छपिनि मनं धायेमास्ति वःगु सकसित नं चाहिँ दःसा, यानि कि सकसित नाप चाहिँ सेयर यायेमाःगु दःसा छपिनि यानादीत चाहिँ इनाप यानाच्वना खला। आः सुनां सुरु याइ थें च्वंक थन मनूत सुसु दु, जिं थन ग्वाः ग्वाः खना, सुसु दु, सुसु दु ला। अय्‌जूगु कारणं यानाः थौं झी उपासक उपासिकापिं विशेषं छपिन्सं व भिडियो स्वये धुंकूपिन्सं ला स्यू जुइ खला। झी चाहिँ शाक्यरत्न उपासकं नं छ्वयाहःगु दु, विद्या दाइ जुल, अनं लिपा बुटवलपाखें सुमि शाक्य जुल, अनं सुसु सुसु ल्वःमना वन ला। अनं मेरिना वैद्य सितापाइलापाखें वय्‌कःपिन्सं नं ग्वःगु छ्वयाहःगु दु खला। अनं स्वयम्भूराज बज्राचार्य उपासकं नं छ्वयाहःगु दु। सुसु छ्वयाहःपिं नं दुका, यक्वस्यां नं छ्वयाहःगु। जिं चाहिँ मिले याना फयां फक्व, साउन्ड मगाःपिन्त साउन्ड गाका हला, भचा भचा मिले याना तयाब्यू दुका। गुलिसिया साउन्ड तःसा, गुलिसिया चिसा जू जुया फयां फक्व मिले याना तयेगु कुतः याना जिं चाहिँ हला। अय्‌जुया छपिन्सं लाखें स्वयादिल जुइ। आः छलपोल छिकपिनि चाहिँ छुं थ्व झी धर्मया विषयलय् खला, आःतक झीसं धर्मया गुलि खँ कनाच्वनागु खः। छपिनि चाहिँ थ्व न्ह्यसः लिसः यानागु नि थ्व। छपिनि चाहिँ मनय् छुं अय्‌पति न्ह्यसः दःसा तयादिसँ का। सुनां तयेगु खः, ल्हाः ल्ह्वनाः छपिनि चाहिँ न्ह्यसः तयादिसँ का। थन झी चाहिँ उत्तम दाइ, उत्तम दाइया पाखें चाहिँ न्ह्यसः तयेत सौं दु, मेपिं चाहिँ भचा हालादी मते ला। व थ्व चाहिँ जुमय् चाहिँ भचा हल्ला खल्ला जुइ जुया लाखें जिं चाहिँ दक्वसित छकः म्युट याये खला, अले लिपते उत्तम दाइनं चाहिँ थ्व थःगु चाहिँ अनम्युट यानादिसँ नि। अनम्युट यानादिसँ उत्तम दाइ। ज्वजलपा। हजुर, हुन्छ, हजुर। थ्व धर्मदेशना 500गु ब्व, यो 500गु दिं थ्यंगु उपलक्ष्य दकलय् पहिला श्रद्धेय भन्तेजु, विमल भन्तेजुयात यक्व यक्व साधुवाद व हार्दिक शुभकामना बियाच्वना। साधु अनुमोदन। हजुर। अले नापं चाहिँ नि थ्वगु धर्मदेशना न्यनाः न्हापाया व आःया अवस्था स्वयेगु खः जूसा, न्हापा वंगु व आःयागुली यक्व फरक चाहिँ नि जितः नं जुइ धुंकल। अथे धइथें जिं पासापिन्त नं जिं चाहिँ नि यक्व अनुरोध याये, बुद्ध धर्म धकाः जक धयाच्वनी मनूतय्‌सं, तर धर्मदेशना न्यने धुंकल कि गुलि दुने थ्यंक चाहिँ नि दुहां वनीगु खः, व चाहिँ नि मनूतय्‌त चाहिँ नि यक्व हे शिक्षा जिं कया। थौं जितः छगू भन्तेजुं नकतिनि धाःथें चाहिँ नि, छगू छु चाहिँ नि अनुरोध याये मास्ति वः धाःसा जिगु मनय् दयाच्वंगु खँ। ए, धैसा, धैसा। थौं न्हाचः जिं युट्युबय् छगू स्वयागु। हजुर। एकदमै जितः दुःख ताल का। छु धकाः धाःसा उ भन्तेजुपाखें भगवान बुद्धया थ्व बोधिसत्व गुलि गुलि, गुलि वर्ष, गुलि कल्पं कल्प तक पिंकाः चाहिँ लिपा चाहिँ भगवान बुद्धया चाहिँ नि जन्म जुल, सिद्धार्थया रूपं। हजुर। इमिसं छु धकाः धाल धाःसा थौं चाहिँ युट्युबय् नारायण द्यःया अवतारय् भगवान बुद्ध चाहिँ नि जन्म जूगु खः, नारायण द्यःया अवतारय् धकाः धाल। थ्वयागुलिं चाहिँ झी बुद्ध धर्मय् च्वनाच्वंपिं मनूतय्‌सं थुकियात चाहिँ नि खण्डन यायेगु खः ला, थुकियात ध्वाथुइकेगु खः ला? थ्व छगू तसकं चाहिँ नि हथाय् चाहिँ नि जिं चाहिँ नि थ्व कया, दसापय् चित्त दुःख जुल थौं। युट्युबय् स्वयागु थौं भन्तेजु। ए, खः ला? थ्व गु झीसं थ्व भन्तेजु, हजुर, थौं त एक गुलि नं झीसं भन्ते जुं नं थौं तक चाहिँ 500 वर्ष तक गुलि थ्व बुद्ध धर्म सम्बन्धी यानाच्वन, जिं ला न्हापा न्यनातयागु जक खः। थौं आः भन्ते जुपाखें जिं थौं 500 वर्ष तक न्यनाबलय् जिं थुलि आः भन्ते जुं नं सिनं स्यू जुइ, जिं चाहिँ नि च्यागू चाहिँ नि डायरी ला जिं च्वया धुन। ए का, साधु, साधु का। हजुर। अब थःम्हं गुलि थू उलि जक हे जिं आः भन्ते जुया खँ न्यँ न्यँ याना। भन्ते जु थें याःम्ह चाहिँ नि थज्याःपिं गु भन्ते जुं नं बराबर धइगु। झी ज्ञानपुण्य भन्ते जुं नं, भन्ते जु थें याःपिं 10म्ह चाहिँ झीथाय् चाहिँ आवश्यक धाःथें थज्याःगु ला चाहिँ झी उपासक उपासिकापिन्सं नं थुलि थुइके मायंकल कि बुद्ध धर्म धइम्ह थ्व नारायण दाइया अवतार मखु धकाः धइगु झीसं चाहिँ प्रतिकार याये फइ किसिमं। हजुर। झीसं चाहिँ फुक्कसिया मनय् चाहिँ भगवान बुद्ध धइम्ह झी बोधिसत्व खः। बोधिसत्वया रूपं चाहिँ लिपाया चाहिँ सिद्धार्थ गौतमया रूपं जन्म जूगु खः। थुकियात झीसं चाहिँ यक्वस्यां मनूतय्सं झी बुद्धया थ्व बुद्ध धर्मय् लगय् जुयाच्वंपिन्सं एकदमै थुइके माःगु चाहिँ आवश्यक खः। युट्युब न्यन व हे खः ला धइथें मनूतय्त चायाच्वंगु दु, साह्रै दुःख ताल। थौं 500 वर्ष तक न्यनातयागुया एकदमै भन्ते जुयात हार्दिक चाहिँ शुभकामना। थ्व निरन्तर चाहिँ न्ह्याइ धइगु चाहिँ जिं आशिष नं याना। साधु, साधु। का, यक्व यक्व साधुवाद का ला, उत्तम दाइ, तसकं हे चाहिँ गेसो लाःगु खँ ला, थ्व चाहिँ तसकं हे सकसित माःगु विषय का थ्व चाहिँ। साह्रै दुःख ताल का जितः। झीसं जवाफ नं बी मछिन। तर आः झीसं लखें चाहिँ थ्व विषयलय् झीसं चाहिँ थुइकेमाः, झीसं सां झी उपासक उपासिकापिन्सं लखें आः झीसं छु तक थुइकेमाः लय् धकाः धाःबलय् चाहिँ नारायण द्यःया छ्यनय् हे भगवान दु का। एक खला। अनं लिपा चाहिँ अन पशुपति महाद्यःयात तक नं भगवान बुद्धया चाहिँ मुख अष्टमीलय् महाद्यःयात तक नं भगवान बुद्धयागु पकडी पुइकेमाः खला। धायेबलय् लखें व किसिमं नं चाहिँ प्रमाणित जू कि भगवान बुद्ध गन च्वं धइगु चिज ला इमिसं हे चाहिँ प्रमाणित यानाः क्यनाच्वंगु दु। तर छगू छु दु का धाःसा थ्व झी भगवान बुद्ध लखें सुयां अवतार जुइ फइ हे मखु। थुके ला भगवान भन्ते नं लखें जोर का तोर जिके गुबलें गुबलें न्ववाना वयागु जिं हला। आः थ्व चाहिँ देशना याना छकः धाये नं बुद्धलाई चिनौँ धइगु पति छगू जिं विषयवस्तु तयाः नं छकः देशना यानागु दु ला। तर झी उपासक उपासिकापिन्सं थुइके माःगु लय् धकाः धाःबलय् चाहिँ भगवान बुद्ध धकाः धइम्ह सुयां अवतार नं मखु खला। सुयागु चाहिँ वरदान कयाः बुद्ध जुया बिज्याःम्ह नं मखु, मखु ला, सुयागु कृपा कयाः नं बुद्ध जुया बिज्याःम्ह मखु, सुया चाकरी बाज यानाः नं बुद्ध जुया बिज्याःम्ह मखु। वसपोल ला थःयु हे चाहिँ पारमिता बलशक्तिं लखें वसपोलं चार असंख्य 1 लाख कल्प तक विभिन्न जन्म कयाः त्याग तपस्याया बलं वसपोल चाहिँ अन्तिम जन्मय् झी नेपाः देय्‌या लुम्बिनी बगैँचाय् शुद्धोदन महाराज व मायादेवीयागु पाखें वसपोल जन्म जुया बिज्याःम्ह छपिं थें जिथें जाःपिं हे छम्ह व्यक्ति खःसां नं वसपोल छम्ह लाखें मनू जुया जन्म जूसां नं सारा त्रिलोक च्वंपिन्सं पुजा याये बहः जुइक वसपोल बुद्धत्व ज्ञान प्राप्त याना कया बिज्याः। आः थ्व त्रिलोकय्‌पिं सकसित ला चाहिँ दुःखं मुक्त जुइगु लँ क्यना बिज्याइम्हय्‌सित आः अन चाहिँ सु नारायणया चाहिँ अवतार धकाः नारायणया अवतार भगवान बुद्ध जन्म जू धकाः धाइ। व धाल ला व तसकं हे झुट का व। गयो तक धियो असिं धियो नि थः। खण्डन याये नं मछिं। थ्व झीसं ध्वाः थुकाः चाहिँ नि थुकय्‌त झीसं निरन्तर अय्‌जुयाः थ्व देशना ला बिये माः थ्व झीसं। झीसं ला आः थ्व नकतिनि आः थ्व उत्तम दाइनं धाःथें थ्व विषय ला बरोबर छकः निकः छकः निकः दोहोरे यानाः कनाच्वने माः। थ्व विषय विषय धर्म देशना बीबलय् बिये बिज्याये माः। हजुर, भन्ते जु, जितः ला बगे जु। आः छकू निकू चाहिँ झीसं व बुद्धलाई चिनौ धाःगु पति छगू धर्म देशना झीसं तया ला तयागु दु। असां नं देशना जुल ला ताःगः जुयाः मनूतय्‌सं न्यनी मखु। आः छगू छगू क्लिप्स क्लिप्स नं यो तये माः थें च्वं हला। 1-2 मिनेट, 1-2 मिनेट यो क्लिप्स चाहिँ छगू निकू तये माः थें च्वं हला। का उत्तम दाइनं धाःबलय् जिके दिमागय् त्वांक छगू मेगु खँ वल। आः चाहिँ झी युट्युबय् लाखें थ्व 1 घण्टाया देशना ला छुट्टै हे दु जुल। आः थ्व भगवान बुद्धया विषयलय् चाहिँ 1-2 मिनेट, 3 मिनेटया क्लिप्स त छगू निगू भगवान बुद्धया खँ धयाः तये माली थें च्वं हला। भगवान बुद्ध सुयां अवतार मखु धकाः विषयवस्तु तयाः छत्वाःचा धाये माली थें च्वं हला। अथे धाःसा नं जी फु का हला। अय्‌जुयाः झी उपासक उपासिकापिन्सं नि पक्का पक्का जुइक थुइके माल कि भगवान बुद्ध अवतार धयागु चिज, अवतार धकाः धयागु चिज ला सुयागु पाखें क्वहां जक वयेगु खः। अरू क्वहां सुरुक्क क्वहां वइम्ह जूसा उलिमछि चार असंख्य 1 लाख कल्प तक पारमिता पूवंके म्वाःल। अनं लिपा चाहिँ भगवान बुद्ध चाहिँ अय्‌म्ह सुं अवतार जुल धयागु खःसा ला उलिमछि चाहिँ दुष्कर चर्या यानाः त्याग तपस्या याये माः हे मन्त। अवतारपिन्सं याइ हे मखु, याये नं म्वाः। अय्‌सा 10 पारमिता नं पूवंके म्वाःल, चार असंख्य 1 लाख कल्प समय नं पूवंके म्वाःगु खः नि। अय्‌जुया थ्व चाहिँ इमिसं लाकें भगवानयो पति विषयवस्तुयात मसियाः चाहिँ थ्व लोकय् गुलिसिं धयातःगु खँयात जक बकयाः धाःपिं नं जुइ। आः अज्ञानीपिं नं जुइ। गुबलें गुबलें भगवान तर अय्‌नं युट्युबय् वयेबलय् भतिचा झीत बुद्ध धर्मयात भतिचा हेला यानाः धाःगु ला, झीत क्वःयंक धाःगु ला धइथें जितः मनय् स्वास्स वन का। अयो संसारं चाहिँ नि, अयो संसारय् अयो मानय् याइम्ह बोधिसत्वयात अयो किसिमं धाइबल। व ला तसकं मिले मजू रे, पाय्‌छि मजू। व खँ चाहिँ सरासर गलत खँ हला। अय्‌जूगुलिं झीसं सां पहिला पक्का जुइक थुइका तयेमाल, लिपा अयो अवसर वइबलय् थ्व खँ ला धाये फाइक बीमाल। धाये फाइक बीमाल का। का, उत्तम दाइनं तसकं गम्भीर विषय खँ उठे यानादिल, यक्व यक्व साधुवाद। आः मेपिं सुं उपासक उपासिकापिं नं छुं अयो जिज्ञासा दःसा, छुं मनय् खँ प्वंके माःसा झी थन प्वंकादिसँ नि। थौं चाहिँ खँ कि झी धम्म साकच्छा धाइ, झी छलफल यायेगु दिं का थौं का। सुयां सुं धायेगु इच्छा दःसा ल्हाः ल्ह्वनादिसँ या छुं धयादिसँ। भन्ते जी, जितः नं छगू जिज्ञासा दु। ए, ज्यू का, धयादिसँ। थःयो परिचय बियादिसँ, अले परिचय बी धुंकाः तिनि, अले विषयवस्तुलय् वनेगु का ला। जि शान्ता शाक्य, थौंकन्हय् धापाखेल, न्हापा नयाँ बानेश्वर, आः थौंकन्हय् धापाखेल खः। जि भन्तेयो दकलय् न्हापा जि श्रद्धेय सम्यक सम्बुद्धयात वन्दना, श्रद्धेय भन्तेजुत नं वन्दना, धर्मपासापिन्त सकसित ज्वजलपा। खास जितः धाये मास्ति वःगु छु, जितः खय् भाषां जितः भचा वइ, अय्‌सां जि नेवाः भाषां धाये, जितः नेवाः भाषाप्रति चाहिँ न्ह्यागु किसिमं जूसां नं जितः नेवाः भाय् यः जुनि, जि सः मसः नेवाः भाषां खँ ल्हाने भन्ते। जितः खास धाये मास्ति वःगु छु धाःसा नि का, आः न्हाचः अन धयादिल नि थ्व बुद्धत चाहिँ थ्व नारायण द्यःया अवतार धाल नि खला। थ्व चाहिँ न्हापांनिसें झी थ्व स्कुलय्‌निसें नं धायेनु दे, न्हापांनिसें थ्व चाहिँ कोर्स बुकय् तयातःगु जुनि नं खः थें खला। थ्व चाहिँ निरन्तर व धयाच्वनी। अले गत सालय् जुन थ्व बुद्ध जयन्ती दु नि, हजुर। अबलय् नं थ्व मन्त्रीपिन्सं भाषण बीबलय् नं अबलय् नं धाल। एहे। धायेबलय् धर्म देशना न्यनेबलय् जिं लिपा जितः तसकं थ्वया चित्त दुःखी जुइ खनी खला, आः झीसं जुल छु। अले जितः छकः अले व फेसबुकय् व कमेन्ट, अले छम्ह सेम भन्तेन व दयु जीवनी हे छथाय्, के अरे, नारायण द्यःया अवतार धया च्वयातल का। अले जिं चाहिँ कमेन्टय् छु बिया धया धाःसा नि का भन्ते, लामा बुद्धत थ्व छु नारायण अवतार मानेगु खः ला धया जिं अयो क्वेसन तयो, तर रिप्लाई चाहिँ मवल खला भन्ते। थ्व जुन थ्व विषय खनी, थ्व विषय चाहिँ वास्तवमा एकदमै गहन विषय र थ्व झी बौद्ध जगतयो लागि तसकं छौ छु थ्व धा छौ लाञ्छना धायेगु ला, छौ एकदम मनय् गरे जुइ चिज धायेगु ला छु रे, व झीसं गय् याना हटेगु खला। दकलय् न्हापा ला जितः लगे जू भन्ते, थ्व कोर्स बुकय् तयातःगु गन गन दु नि न्हापा न्हापा। तयातःगु व चाहिँ हटेगु अभियान चाहिँ झीसं चलायेमाः थें च्वं खला। अले झी बौद्ध जगतय् थुके चाहिँ थुके विरुद्धय् चाहिँ, मतलब विरुद्ध धायेसं नं थुके चाहिँ गय् याना मनूतय्‌त थुइकेगु खः खला। नारायण अवतार मखु बुद्ध धइगु व अभियान चाहिँ धात्थें भन्तें धयाबिज्याः थें व चाहिँ यायेमाः थें च्वं खला। जितः अय् लगे जू छु। जितः चाहिँ थ्वया चित्त दुःखी जुल, बुद्ध जयन्तीबलय् व न्यनेबलय् तसकं आः भन्तेयु पाखें ला छु व उपदेश न्यनातयागु दु नि, ठ्याक्कै वया विपरीत जुल छु। अय्‌जुया वया प्रतिकार गय् याना याइगु खः खला। थ्व झी बौद्ध जगतय् सोचे माःगु खँ थें च्वं का जितः। छौ व जुल भन्ते खला। अले मेगु चाहिँ जितः भतिचा थ्व ध्यानयु अनुभव भतिचा छु धाये मास्ति वल धाःसा नि का। जि न्हापा चाहिँ ध्यान, ध्यान धाइ खला, ध्यान ज्ञान हे धइ नं जि न्हापा चाहिँ उलि अति मजुल। तर भन्तेनं जुन ध्यान तयाबिज्यात, अबलय्‌निसें निरन्तर हे च्वनाच्वनागु दु खला। तर जिगु जीवनय् मतलब मछाय्‌क गय् परिवर्तन जुयावल धाःसा नि का। न्हापा न्हापा जि तले ला क्वहां वइबलय् खिउँथाय् वइबलय् जि भतिचा झस्के जुइ का, ग्याइगु का खला। आः चाहिँ व त्रास हे हटे जुल का। जि छत्तिं मग्याः ढुक्कं क्वहां वये फु का। न्हापा न्हापा जिगु मत च्याकाः व खिउँथाय् अथे मत च्याकेत हे ग्याः का। छौ व उपलब्धि थें जुल का जितः। अले मेगु छु धाःसा नि का, आः जि ध्यान च्वनाच्वनाबलय् छौ गय् घटना जुल धाःसा नि का भन्ते, थ्व छौ रिन्यू यायेमाःगु, एकदम लास्ट, एकदम इम्पोर्टेन्ट रिन्यू यायेमाःगु खला। जितः ल्वःमनाच्वंगु लास्ट डेट, तर सट्ट ध्यान च्वं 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 स्वाट्ट व जिगु दिमागय् वल छु भन्ते। रिन्यू यायेमाःगु रे, मतलब? मतलब जिं रिन्यू याये मानि थ्व लास्ट डे धइ, व दिमागय् व खँ लुमना व, अचानक व, जि छक्क का लिपा, आः ध्यान सिधयंकाः जिं ध्यान धया खला, व नं छौ गयो अचम्म जितः छौ अयो जुल, छौ अनुभव जुल का भन्ते। खला, अले मेगु छु धानि का, जि चाहिँ एक त डर त्रास जुल, अले मेगु चाहिँ छु ज्या यायेत नं आँट वइ खनी का। मतलब व साहस वइ खनी, व नं जितः अयो अनुभव जुल। न्हापा आः थ्व विभिन्न कार्यक्रम वनीबलय् नवाये माःबलय् जि भचा गय् गय् मन ढुकढुक जुया व थें ए जुइ। आः थौंकन्हय् त छति हे अयो भावना हे मरु, अयो डर त्रास धइगु हे मरु। सायद थ्व ध्यान च्वंया अथें खला, थ्व फल खला, थें जितः जुल खला। अले मेगु छौ छु जुल धाःसा, आः छय् मचा दइ, छय् मचां एकदम दुःख बी का खला। अले दाये मास्ति, व दाये मास्ति तं ला अथें व ल्हालि अथें साम्य जुयावनी। व नं ए जुल का, जितः व अनुभव जुल का। मतलब तं नं कन्ट्रोल याये फइ खनी धइ नं, थ्व ध्यानया चाहिँ उपलब्धि खः जिमा थें जुल जितः भन्ते खला। अले मेगु, मतलब मेगु छु धानि का, अले मतलब एकदम दिमागय् फ्रेस जुइगु का। न्ह्यागु यायेत नं फ्रेस जुइ, अल्छी नं मचाः थें जुइ खला। अले मतलब न्ह्यागु याःसां नं मतलब चित्त नं एकदम एकाग्र जुइ, ध्यान च्वंगु मन ला थुलि आनन्द जुइ, दिमाग नं फ्री खला। मतलब थ्व दक्वं छु ध्यान तसकं जि न्हापा न्हापा ध्यान तसकं जि अन व अथे छु, बुढानीलिं च्वने जिगु इच्छा, तर जि एकदम व्यस्त का। जि यक्व थाय् व्यस्त जुनि, जि वने मफुत, जि न्ह्याबलें मतिइ तयेगु का, जि चाहिँ न्ह्याथाय् जि ध्यान चाहिँ च्वने च्वने धयागु। तर व जुन अभाव खनी, व अभाव आः भन्ते जुं पूर्ति याना बिज्यात खला। व तसकं भन्ते जु प्रति आभार व्यक्त याये। आः जि जक मखु, श्रीमान नं च्वना बिज्याइ खला, परिवारय्। अन च्वना बिज्याइ धायेबलय् मतलब थ्व चाहिँ जिं जा सुरु सुरु नापलात उति धाइ, थ्व ध्यान धइ न्हापा जि थथे सोचे याना, तर व मखु, ध्यान धइ एकदम ज्ञान प्राप्त जुइ मखु ला। ज्ञान जक मखु, जिगु जीवनय् परिवर्तन हरेक मतलब सकारात्मक परिवर्तन चाहिँ वइ खनी। जिपिं चाहिँ ध्यान च्वने माः खनी धयाः जिं सकसित धायेगु का भन्ते खला। जितः व चाहिँ तसकं भन्ते जु प्रति तसकं चाहिँ जि चाहिँ कृतज्ञ चाहिँ आभार चाहिँ परिवार तर्फं जिं व्यक्त याये खला। थ्व चाहिँ जिगु अनुभव धया भन्ते खला। आः थ्व चाहिँ मतलब समय चाहिँ मिलासे मिलाये फइ खनी भन्ते खला। सुथय् नं जि च्वना, सुथय् नं जि च्वना, अले बौनि नं झी बोधिज्ञान भन्तेयो दु। तर व टाइमय् भतिचा आः भन्ते जुया टाइम, व हे टाइमय् वन का, च्वने माः थें जुइ अयु जुइगु का। खला ध्यान चाहिँ च्वने माः धइ अयु भावना वये धुंकल। आः टाइम नं मिल्यासा मिले जुइ जुयाच्वन भन्ते खला। अय्‌जुया थ्व चाहिँ निरन्तरता भन्ते बिया बिज्याहुँ खला। आः थ्व चाहिँ छौ जिगु अनुभव पक्ष जुल। अले चिधंगु जिगु मनय् न्हापांनिसें जि चाहिँ खास चाहिँ जि क्याम्पसय् ब्वंकेगु खः न्हापा। आः चाहिँ जि रिटायर जुइन भन्ते। अले जि न्हापा थ्व ब्वंकेबलय्, साहित्यपट्टि ब्वंकेबलय् अप्वः यानाः जि भन्तेत थ्वया न्ह्यःने जि भन्तेत जि अनुरोध यानागु खः। छौ साहित्य ब्वंकेबलय् अप्वः यानाः थ्व छु, अथे बुद्धको शून्यवाद, शून्यवाद धाइ, उकिं नं ब्वंके माउ वइगु का, उ प्रसंग वइगु का। खला, प्रसंग वइबलय् भतिचा आः शून्यवाद धाइ छुसँग रिलेटेड दु, व चाहिँ मसिल छु भन्ते बांलाक। खला, स्पष्ट याये मफु का। बुद्धको शून्यवादमा आधारित छ धया जिमिसं ब्वंके माला। तर व शून्यवाद धाइ आः थ्व छु का, अनित्य अनात्मा खः ला, मखु ला, अथवा छु धाइ व चाहिँ भतिचा मथुल का भन्ते। खला, उकिं नं भतिचा भन्ते जुं चाहिँ जितः स्पष्ट याना बिज्याइ ला। व हे जिगु जिज्ञासा भन्ते। आः व खय्‌त चाहिँ थ्व शून्यवाद धकाः धइगुपट्टि वास्तवय् लाखें चाहिँ भगवान बुद्धया धर्मयात शून्यवाद धकाः जक व्याख्या यायेगु ला मखु, भगवान बुद्धया धर्म ला हेतुवाद खः, मखु ला। तर आः गुलिसिया लाखें चाहिँ आः शून्यवाद, शून्यवाद धकाः चाहिँ आः छौ चाहिँ सूत्र चाहिँ दु, भगवान बुद्धया शून्यता सूत्र धइगु छौ नं दु का। आः शून्यता धकाः धाइबलय् इमिसं आः गुलिसिया लाखें भगवान बुद्धयागु वाद हे शून्यवाद धकाः चाहिँ यं चाहिँ दु। तर चाहिँ भगवान बुद्धया वाद चाहिँ शून्यवाद हे ला मखु। वास्तवय् झीसं थुइके माःगु चाहिँ भगवान बुद्धयागु हेतुवाद खः। मखु ला, हेतु व कारण कार्य धर्मतय् आधारित जुयाच्वंगु धर्म खः थ्व। आः शून्य धकाः धाःबलय् इमिसं लाखें छु थुइकल धकाः धाःबलय् निर्वाणयात इमिसं शून्य धकाः इमिसं थुइकेगु जुयाच्वन का। छाय् धाःबलय् निर्वाण हे धकाः धइगु आः झीगु जन्म मरणं अलग्ग जुइ धुंकूगु जू जुया, उत्पन्न विनाशं अलग्ग जुइ धुंकूगु जुया, उदय व्ययं अलग्ग जुइ धुंकूगु जुया, इमिसं लाखें अज्याःगु अवस्था, निर्वाणत गथे व्याख्या यायेगु जुया इमिसं चाहिँ शून्य छुं हे मन्त धइगु हिसाबं चाहिँ धाःगु जुल। आः खय्‌त ला चाहिँ निर्वाणय् ला झी छुं नं मरु खः खय्‌त, तर छुं नं मरुसां अन दक्वं दु हानं। दक्वं दु, तर छुं नं मरु, छुं नं मरु, तर दक्वं दु। आः अज्याःगुयात झीसं शून्य हे धाये ला मिले मजुल, मखु ला। तर झीसं थुइके माःगु चाहिँ आः गुलिसिं गुलिसिं भगवानत शून्यवाद, शून्यवाद धकाः धाइ। तर झीसं ला कि शून्यवाद मधासे भगवान बुद्धया ला हेतुवाद खः धकाः झीसं थुइके माल। अय्‌जुया ला कि आः गुबलें गुबलें क्याम्पसय्, आः गुबलें गुबलें लेखय्, अय्‌गुलिं चाहिँ थ्व शब्दत चाहिँ यक्व खने दु का। आः खने दःसां नं झीसं छु थुइके माल धकाः धाःबलय्, आः थ्व शून्यवाद धकाः इमिसं थुकथं जक छ्यःगु खनी थ्व। आः निर्वाणय् धयागु उत्पत्ति विनाश मरुल, जन्म मरणं मुक्त जुल, भवचक्रं अलग जूगु जुयाः आः अन ला छुं हे जुइगु मखुत। न लोभ दु, न द्वेष दु, न पुण्य दु, न पाप दु, छुं हे मरुगु जुयाः इमिसं अकय्त निर्वाणत हे इमिसं शून्यवाद धकाः काइगु जुयाच्वन का। तर वास्तवय् झी भगवान बुद्धयागु वाद धकाः धायेबलय् शून्यवाद ला मखु, बुद्धयागु ला बुद्धवाद हे का। आः उइत बुद्धवाद धयागु हे हेतुवाद ला खः धकाः झीसं थुइके माल का, थुइका बी माल का इमित। त यक्व यक्व साधुवाद खला, यक्व यक्व अनुभव नं व्यक्त यानादिल। अनं लिपा चाहिँ आः छगू निगू खँ नं चाहिँ न्ह्यःने तःबलय् सकसितं नं छगू प्रेरणा जुइगु कथं थथे थथे ध्यान च्वना आः छगू अनुभव जुल धकाः धइगु खँ नं सकसितं थथे प्रेरणा जुइगु खँ हे झीसं थौं व्यक्त याये निंतिं थौं छकः ठ्याक्क तयागु जुल। छपिन्त यक्व यक्व साधुवाद। वय्कः चाहिँ शान्ता शाक्य न्हापा न्हापा झी चाहिँ गुलि भागय् चाहिँ हरेक भागय् चाहिँ अनुभव नं व्यक्त यानादीम्ह खः उपासिका। आः थौंकन्हय् धापाखेलय् धइगु न्यनाच्वना। व्यस्त जुल भन्ते, जितः एकदम मनय् अथे मेगु फरक वये, आः थुसी चाहिँ व्यस्त जुल जि। न्हापा न्हापा ला छ्वया हयाच्वंगु खः, थन झी उत्तम दाइ नं न्हापा न्हापा छ्वयाच्वंगु, आः नं व्यस्त जुयाच्वन जि का। उत्तम दाइ नं न्हापा यक्व छ्वया, आः उत्तम दाइ ला अन ग्वःपाना ग्वःगु कापि ला अन नोट यानातये धुंकल। आः झी थ्व देशना निगू मध्ये अथे नोट याइम्ह दाइ ला वय्कः उत्तम दाइ नं थें मेपिन्सं नोट याना मतः जि, सायद मेपिं चलाख जुयाः मनय् नोट यात ला छु थें। 500 भाग थ्यंगुया उपलक्ष्य अनि भन्ते जुयात चाहिँ यक्व यक्व भिन्तुना। का साधुवाद, साधुवाद। का मेपिं सुं उपासकपिं दःसा छकः नवानादिसँ नि। थौं चाहिँ थः धायेगु का, अन झी स्वयम्भूराज बज्राचार्य का थौं अनुभव नं छ्वयाहःगु दु वय्कःया नं। भन्ते वन्दना। का सुक्य जिमा, जय जिमा उपासक। न्हापा, जि स्वयम्भूराज बज्राचार्य, न्हापा मरुटोल, मध्यपुर थिमि खः, आः थौंकन्हय् थन टिकाथली बुद्धपाटी पासय् च्वनाच्वना। न्हाचः उत्तम दाइनं धयाबिज्याः थें, व मनूतय्सं चाहिँ नि भगवान बुद्धयात चाहिँ नि नारायण द्यःया अवतार धाःगु छगू कारण छु जुइफु धाःसा मखु ला भन्ते। हजुर। आः थ्व वज्रयान धर्म अनुसारं गु चैत्यत दु नि। अब हरेक चैत्यखय् ला पञ्चबुद्ध दु मखु ला। अब पञ्चबुद्ध, न्याम्ह पञ्चबुद्ध मध्ये चाहिँ नि छम्ह पञ्चबुद्ध ला अमोघसिद्धि जुल। अमोघसिद्धि तथागत मखु ला भन्ते। हजुर। अब अमोघसिद्धि तथागत न्याम्ह नागं कुइकातःगु जुल। मखु, न्हय्म्ह नागं कुइकातःगु जुल। आः नारायण द्यःयात नं न्हय्म्ह नागं कुइकातःबलय् चाहिँ नि इमिसं व नारायण द्यः व भगवान बुद्ध रे वया धकाः इमिसं सम्झे यात। तर थुकी छु जुल धाःसा वज्रयानपाखें चाहिँ नि अमोघसिद्धि रे छु खः धकाः चाहिँ नि बांलाक प्रकट याये मफुत। मखु ला भन्ते। भन्ते ज्यू, अले उकिं यानाः चाहिँ नि मनूतय्सं चाहिँ नि भगवान बुद्धया नागं कुइकातःगु ल्याखं यानाः हे भगवान बुद्ध धइम्ह नारायण द्यः खः धकाः चाहिँ नि इमिसं ध्वाः थुइकल। उकिं जिं आः भन्तेत छगू अनुरोध याये धाःसा थ्व अमोघसिद्धि धइगु छु खः? उकिं विषय खः छकः भन्ते ज्यूं छकः बांलाक कना बिज्याःसा चाहिँ नि सायद थ्व भ्रम चाहिँ नि हटे जुइ फु का। आः झीसं चाहिँ नि वाद प्रतिवाद यानाच्वनेबलय् साध्य मजू, मखु ला भन्ते ज्यू। आः झीसं ला थःगु खँ जक प्रष्ट यानाः धायेगु जक खः। उकिं थुकिं छकः भन्ते ज्यूपाखें चाहिँ नि थथे प्रष्ट याना बिज्याःसा चाहिँ नि सायद थ्व दुविधा चाहिँ नि हटे जुइ धइगु जिगु बिचाः दु का भन्ते ज्यू। आः थ्व चाहिँ झीसं ला कि झीपिं चाहिँ झी भन्तेपिं चाहिँ झी आः बुद्ध धर्मय् नं चाहिँ आः यान धकाः चाहिँ अलग अलग दु। आः जस्तै महायान, वज्रयान, अले झी भन्तेपिन्त चाहिँ थेरवाद धकाः धाइ, उइत श्रावक यान नं धाः का, हला। अय्‌जुया लागि आः थ्व भन्तेपिन्सं लागि चाहिँ व अमोघसिद्धि बुद्धया विषयलय् धायेगु सके नं, आः व ला झीगु थेरवादय् चाहिँ व बुद्धपिनिगु नां मरु का। अय्‌जूगु कारणं यानाः व चाहिँ झी वज्रयानय् चाहिँ उल्लेख जुयाच्वंगु जुइमाः। आः व वज्रयान थुकिया विषयलय् चाहिँ आः वज्रयान पत्ति लाःगु जू जुया। आः भन्तें लागि अबलय् व्याख्या यानाच्वनेगु सके नं, भन्तें छु व्याख्या याये मास्ति वल धकाः धाःबलय् लागि भगवान बुद्धयात नागं कुइकाच्वंगु गुगु चाहिँ अवस्था खः। भगवान बुद्धया जीवनय् ला थ्व नाग धकाः धइपिं ला गुलि स्वापू दु, गुलि स्वापू दु का। होला, नारायण द्यः जक हे भगवान बुद्धलिसे, नारायण द्यः जक हे नागलिसे स्वापू दु ला पक्का हे मखु। आः भगवान बुद्धया जीवनकालय् इपिन्सं लगे मुचलिन्द नागराज धइम्ह, मुचलिन्द नागराजं ला भगवान बुद्ध ला अन बुद्ध ज्ञान प्राप्त याना काये धुंकाः लाखे वा वःगु कारणं याना थन झीपिं थ्व बुद्ध गया धइगु थासय् छपिं बिज्यात धइगु खःसा अन भगवान बुद्धयात चाहिँ यो वा वःगु अवस्थाय् नागराज, मुचलिन्द नागराजं हे भगवान बुद्ध चाहिँ, मुचलिन्द नागराज धइम्ह नागतय् नं जुजु का व। अय्‌जुया व मुचलिन्द नागराजं भगवान बुद्धयात वा वःगु, फय् वःगु इलय् भगवान बुद्ध कुसां कुइक थें हे मछम्म हिना छ्यनय् कुसां कुइक थें हे कुइकाः भगवान बुद्धयात न्हय्‌न्हु तक, उइत नागवास धकाः धाइ। भगवान बुद्धयात नागं लगे न्हय्‌न्हु तक हिना भगवान बुद्धयात सुरक्षा याना तःगु का। अय्‌जुया लगे भगवान बुद्धया लिसे स्वापू मरुपिं धइगु मखु थ्व नागत धकाः धइपिं, भगवान बुद्धया जीवनयात सुरक्षा याये निंतिं यक्व यक्व नागत वः का। आः व छम्ह नाग, मुचलिन्द नागराजयात छपिन्सं लिपा थःत याःगु गुण लुमंकाः भगवान बुद्धं लखे थ्व चाहिँ दिव्य उपदेश धयाः न्यागू दिव्य उपदेश नं कना छ्वःगु दु का। व मुचलिन्द नागराजयात खला। लिपा चाहिँ आः व नागराज ला भगवान बुद्धयागु व धर्मदेशना न्यना उइत दिव्य उपदेश नं धाः का हला। आः गुलिसें गुलिसें दिव्य उपदेश धइगु मेमेगु हे काइ, तर वास्तवय् चाहिँ भगवान बुद्धं मुचलिन्द नागराजयात देशना याना बिज्याःगु उपदेशयात हे दिव्य उपदेश धकाः धाइगु का हला। व न्याता प्रकारया दिव्य उपदेश भन्ते छकः कन नं दु। अय्‌जुया लगे आः थ्व झी थेरवाद कथं झीसं धायेगु अवस्थाय् भगवान बुद्धलिसे नागत यक्व हे स्वापू दु। आः थ्व झी चाहिँ चिबालय् कुइकातःपिं नागत धकाः धइगु चिज लगे व वज्रयानपिन्सं जक हे व्याख्या याइ का व। आः झीसं लगे व छु धाइ, चिबालय् दुपिं व भगवानपिनिगु नांत झीगु चाहिँ थ्व थेरवादय् व नांत छम्ह हे मरु का। तर वज्रयानपिन्सं लगे आः न्हापा न्हापापिं भगवानपिं धकाः व तयातःगु ला, आः वय्‌कःपिनि श्रद्धा तया तयातःगु ला, व थःगु थासय् हे दु। आः गुगु किसिमं तयातल, गुलि चैत्यतय्‌के गथे तयातइ, गुलि चैत्यके गथे तयातइ, मखु ला, व चाहिँ वज्रयानपिन्सं व्याख्या याये उपति चाहिँ आवश्यक जू का व झीसं सके नं खला। आः तर नागलिसे स्वापू दु धायेबलय् चाहिँ भगवान बुद्धपिनिगु गुबलय् भगवान बुद्धपिन्सं लखे भोजन यानाः पात्र चाहिँ खुसि चुइक छ्वइ। जि धात्थें थ्व जुनि बुद्ध हे जुइम्ह खः धइगु खःसा थ्व खुसि चुइक छ्वइगु थ्व पात्र विपरीत दिशाय् बगय् जुयावनेमा धकाः लखे अधिष्ठान हरेक बुद्धपिन्सं याइ का व। अले व हरेक बुद्धपिन्सं अधिष्ठान याइबलय् चाहिँ व पात्र चाहिँ खुसि भगवान बुद्धपिन्सं चुसिक छ्वइगु टाइमय् व पात्रयात लाना काइम्ह नं काल नागराज धकाः धाइम्ह पति व नागराजं हे काइगु का भगवानपिनिगु पात्र नं ला। अय्‌जुया आः व काल धकाः धाइम्ह नागराजं थ्व भद्रकल्पय्‌पिं दक्व बुद्धपिनिगु हे पात्र फया काइम्ह पति हे काल नागराज। अय्‌जुया भगवान बुद्धपिनिगु जीवनय् ला नागतय्‌गु ला गुलि भूमिका दु, गुलि भूमिका दु ला। अय्‌जुया आः थ्व गौतम बुद्धयागु नं चाहिँ पात्र फया काये धुंकल। अझ व काल नागराज अझ हे चाहिँ मैत्रेय बुद्धयागु पात्र फया कायेत तक नं अझ नं जीवितमान हे जुयाच्वन तिनि का। धायेबलय् छगू भद्रकल्प तक जीवित जुइम्ह व नागराजया आयु गुलि जक जू जुइ आः हला। अय्‌जुया भगवान बुद्धयागु जीवनकालय् यक्व यक्व हे नागतय्‌गु स्वापू मरु मखु, यक्व हे स्वापू दु। अनं लिपा भगवान बुद्धं ला छम्ह नागया, व नागयात हे चाहिँ उपदेश ब्यूगु दु। मखु ला? अय्‌जुया गुलि नं अय् विषधारीपिं नागतय्‌त तक नं भगवान बुद्धं उपदेश बियाः इमित लखे ज्ञान बियाः उपकार याःगु गु कारणं यानाः नागत, अय्‌पिं नागतय् राजा तक नं भगवान बुद्धयागु शरणय् वःगु दु। अय्‌जुया थ्व झी चाहिँ नारायणलिसे नाग तयातःपिं आः व इमिसं हे स्यूगु व छाय् गथे तयातल धइगु इमिसं हे धाइ जुल। तर झीगु भगवान बुद्धयागु जीवनय् नं नागतय्‌गु यक्व यक्व स्वापू दु। व चाहिँ नारायण द्यःया जक स्वापू दुगु मखु। आः झी थ्व गौतम बुद्धया जक नागलिसे स्वापू मरु। जन्मौं जन्म गुलि नं भगवान बुद्धपिं बिज्याये धुंकल थ्व लोकय्। मखु ला, आः गुलि बुद्ध बिज्याये धुंकल? झीसं ला 28 वटा बुद्धयात झीसं नां काइ का। हला? आः झीसं अप्वः यानाः चाहिँ दीपंकर बुद्धंनिसें झीसं काइ का। आः व काइगुबलय् हरेक बुद्धपिनिगु सम्बन्ध चाहिँ नागतय् लिसे यक्व हे स्वापू दु, यक्व हे स्वापू दु। व धायेत्यंगु छु ला धकाः धाःबलय् अज्याःगु विषधारीपिं तक नं भगवान बुद्धयागु शरणय् वयाः इपिं नं तरे जुयाः वन धइगु चाहिँ यक्व यक्व घटनात दु का। अय्‌जुयाः आः व नाग नाप च्वनाच्वंगु कारणं यानाः भगवान बुद्ध, आः नारायण धाइम्ह नं नाग हे च्वनीम्ह जू जुयाः ला आः भगवान बुद्धयात नं नाग हे कुइकः वयाच्वंगु जू जुयाः व चाहिँ अवतार ला कि छु धकाः ला इमिसं चाहिँ तर्क तल धइगु खःसा व चाहिँ भचा तर्कसंगत चाहिँ मजुइ फु का। छाय् ला धकाः धाःबलय् नागलिसे ला न्ह्याम्ह स्वापू दये फु। तर आः नारायण द्यः धकाः धाःसां नं बुद्ध धकाः धाइम्ह ला छम्ह जक मखु नि। गुलिके गुलिके त लोकय् बुद्ध उत्पन्न जुयावने धुंकल। आः झीगु बुद्ध धर्म हिन्दूसकें नं ल्यूनेच्वंगु धर्म धकाः गुलिसिं धयाच्वनी का। आः झीगु थ्व गौतम बुद्धया शासन जक 2500 2600 वर्ष दत का। थ्व गौतम बुद्धया सकें नं न्ह्यःम्ह काश्यप बुद्धया ला शासन ला वइसकें गुलि गुलि चाहिँ न्ह्यः, आः चार असंख्य 1 लाख कल्प न्ह्यः ला चाहिँ दीपंकर बुद्धया शासन खः नि। धायेबलय् आः झीसं हिन्दू आदि इत्यादि गुलि वर्ष दत, 5000 वर्ष दत धकाः धाःसां नं चार असंख्य 1 लाख कल्प न्ह्यः ला दीपंकर बुद्धया हे शासन दु नि। धायेबलय् उबलय् निसें बुद्ध शासन ला सुरु जुइ धुंकल, बुद्ध धर्म ला उबलय् निसें सुरु जुयाच्वंगु जुल नि। धायेबलय् थ्व संसारय् आदि सनातन धर्म धकाः धइगु हे बुद्ध धर्म खः धकाः झीसं सीकेमाः। अय्‌जुया, अय् सनातन धर्मय् ला नागलिसे स्वापू दुगु यक्व यक्व बाखंत दु, यक्व यक्व बाखंत दु। अय्‌जुया, नागलिसे चाहिँ स्वापू दुगु कारणं यानाः भगवानत थ्व नारायण द्यःया अवतार धकाः धाःगुपट्टि खँय् ला झी व चाहिँ विश्वस्त जूगु चाहिँ व तर्क चाहिँ पाय्‌छि मजू का। हला? आः भगवान बुद्धयासकं न्ह्यः न्ह्यःपिं बुद्धपिन्के नं नागलिसे स्वापू दु नि। धायेबलय् ला अय्‌सा व नाग भगवान बुद्धया ला चेला ला छु छु का व नारायण द्यः नं। अथे धाःबलय् होला, हला? अय्‌जुया ला आः व चिभाःया विषयलय् चाहिँ झीत गुरुजुतय्‌सं, बज्राचार्य गुरुजुपिन्सं ला अकय् चाहिँ यक्व व्याख्या इमिसं थीथी, जिं ला चाहिँ आः भन्ते गुरुजुपिं नाप लामातय् लिसे नं यक्वं स्वापू दु। धइगु मतलब महायानतय् वज्रयानतय् लिसे जि गुरुजुतय् यक्व पासापिं नं दु, महायानत नं दु। गुलिं गुलिं, गुलिसें गुलिसें चिभाःया व्याख्या याइबलय् भचा गरखा मेखतं व्याख्या याइ, गुलिसें गुलिसें हानं मेखतं नं व्याख्या याइ। आः थुकिया विषयलय् चाहिँ झी थेरवादय् अय् मरुगु कारणं यानाः असां नं अके पञ्चबुद्ध धकाः धइगु छगू प्रतीकया रूपय् जक तयातइगु धकाः धाःपिं नं दु। गुलिसें चाहिँ थ्व बुद्धपिं न्हापा जुया हे बिज्याये धुंकूपिं बुद्धपिं नं धकाः नं धाइ। आः न्यागू कलर दु, भगवान बुद्धया शरीरं पिहां वंगु न्यागू कलर रंग, अले अन्तिमय् छगू, न्यागू नं छगू जुयाः कलर पिहां वल। जस्तै थ्व चाहिँ झी चाहिँ झन्डा, भगवान बुद्धया चाहिँ झी बुद्धया झन्डाया विषयलय् कयाः, आः झन्डा चाहिँ उके गुगु कलर तयातःगु खः, व चाहिँ भगवान बुद्धया शरीरं पिहां वःगु जः का व। न्यागू प्रकारया जः, मखु ला? अले लास्टय् व न्यागू नं छगू जुयाः पिहां वःगु का। अय्‌जुयाः झीसं झन्डाय् नं न्यागू व रंग तयातइ, अले छथाय् चाहिँ व खुगू रंग नं मिसय् यानाः तयातइगु कारण चाहिँ व। तर चाहिँ अझ नं वज्रयानय् चाहिँ छगू छु दु ले धकाः धाःबलय् झीगु थ्व न्यागू कलरय् नं सकें नं इमि हानं वाउँगु कलर तइ छु इमिसं। वाउँसे च्वंगु, छपिन्सं याद दु ला मदु ला? वाउँपट्टि ग्रीन हला, हरियो कलर छगू तइ दु का। झी चाहिँ थेरवादपिन्सं व हरियो कलर चाहिँ मतः का। अय्‌जुया भचा भचा पाः दु, आः थ्व पाःलय् चाहिँ व्याख्या याना वंबलय् यक्व ताःहाकः जुइ। तर आः थन्थाय् लाक छु थुइकादिसँ ले धकाः धाःबलय् सुनानं भगवान बुद्ध नागलिसे स्वापू दुगु कारणं यानाः नारायण द्यःया अवतार धकाः धाल धाःसा व चाहिँ तर्कसंगत मखुत धकाः झीसं थुइकेमाः। भगवान बुद्धया जीवनय् नागलिसे ला यक्व यक्व हे स्वापू दुगु दु धकाः झीसं थुइकेमाल का नि सा। का साधु साधु का दाइ। स्वयम्भूराज दाइया नं थौं अनुभव नं व्यक्त याना हःगु दु वय्‌कःया हला। पाय्‌छि जुइक बाखं नं न्यनाच्वंम्ह दाइ हला। आः थन बुद्ध पार्वती प्यालेस धकाः धयागु ला चाहिँ भन्तेथाय् ला छिमेकी हे जुल थें च्वं अय्‌सा। आम अनम्युट यायेमाः मयात का वय्‌कलं। का उपासक, आः मेपिं सुं दःसा मेपिं नं छुं धायेगु दःसा ल्हाः दयनादिसँ, अले अनम्युट याना। थःगु खँ, मनय्‌गु खँ तयादिसँ। छुं न्यने माःसां न्यनादिसँ, खँ ल्हाये माःसां खँ ल्हानादिसँ, छु छु याये माःसां न्यनादिसँ। हेलो। हजुर। हजुर, वन्दना भन्ते। का सुक्की जुइमा, सुक्की जुइमा, धयादिसँ। हजुर, जि लक्ष्मी महर्जन, थन नखु भैंसेपाटी यलपाखें। हजुर। हजुर, न्हाचः नं छकू मेसेन्जरय् छकू त जिं जिज्ञासा तयादिउ। ए, खः ला, जिं ला स्वये मलात ला छु ले। आः थ्व चाहिँ जुम चाहिँ करिब करिब 2 मिनेट धुंकाः लिपा थ्व चाहिँ असिं जुइ, फ्री जुम चले यानाच्वनागु जुया। हानं 2 मिनेट धुंकाः छकः हानं सकलें जोइन जुइ माली का नि। अले हानं 40 मिनेट जोइन जुइगु का। हजुर। थ्व आः धर्मया खँ जुयाच्वंगु जुया, न्हाचः छकू, न्हाचः तयु जिज्ञासा हानं तये मधुन। हजुर। थ्व जुन थ्व झी हिन्दू धर्म व बुद्ध धर्मया चाहिँ जुन इन्द्रदेव, थ्व ब्रह्मा, उइपट्टि खँ वइ नि, जस्तै झी बुद्ध धर्मय् नं छिसं उल्लेख यानादी मखु ला, इन्द्र, ब्रह्मा देवपट्टि। थ्व हिन्दू धर्म व बुद्ध धर्मया व पाखें वपट्टि व भगवानपिं चाहिँ व के सिमिलर खः कि थ्व चाहिँ डिफरेन्ट खः धया भचा थुइके मदु छु ला, थ्व खास पट्टि चाहिँ कन्फ्युज थें जुल। उके बारे भचा क्लियर जूसा। छु धयादियो, हिन्दू च्वइपिं वयाच्वंपिं व बुद्धयो छु धयादियो, जिं भचा मथुल। जस्तै हिन्दू धर्मय् नं झी इन्द्र, ब्रह्मा धया झी पुजा याइन्छ। अले झी भन्ते नं देशना यलय् नं झी थ्व इन्द्रदेव, अले ब्रह्मलोकयु बारे खँ पिहां वइ नि। हजुर। जस्तो, थ्व चाहिँ सिमिलर खः कि थ्व डिफरेन्ट खः, बुद्ध धर्म व हिन्दू धर्मय् धइगु चाहिँ जिगु छगू जिज्ञासा भन्ते। ए, आः झीगु थ्व चाहिँ बुद्ध धर्मय् लखें ब्रह्मा हे जुइमा, झी चाहिँ आः ब्रह्मा धइपिं नं चाहिँ छम्ह जक मखु, मखु ला, आः झी इन्द्र धकाः धइपिं नं छम्ह जक जुइ मखु, इन्द्र हानं वयो आयु सिधयाः हानं क्वहां वइ, मेम्ह इन्द्र जूवनी। आः इमिसं थुइकाच्वंगु चाहिँ, थ्व चाहिँ देवतापिनि जुजु इन्द्र महाराज धइम्ह न्ह्याबलें छम्ह, ब्रह्मा धइम्ह नं छम्ह जक हे धइगु हिसाबं थुइकाच्वन। तर झीगुली चाहिँ व इमिगुली धयाच्वंगुपट्टि चाहिँ पाः का। झी चाहिँ गथे धाःसा इन्द्र महाराज जुइया निंतिं नं पुण्ययो आनुभावं जक हे इन्द्र महाराज जूवनीगु, मखु ला। इन्द्र महाराज जूम्ह नं इन्द्र जुयाच्वंतले वयो पुण्ययो प्रभाव दयाच्वंतले इन्द्र महाराज जुइ, अनं लिपा वयो पुण्य सिधल धायेवं लखें इन्द्र महाराज जुइ दइ मखु का, इन्द्रपिं नं, खला।